सपना वो होला जवन की सूते नहीं देला और आपन वो होला कि जवन अपना से रूठे नहीं देला। तो नमस्कार प्रणाम, हम एम बी राज, भोजपुरी आमदम्बा अच्छी बात और अच्छी सोच में आपके स्वागत बा। बनल नहीं ये वीडियो के लास्ट तक लाइक शेयर सब्सक्राइब करल ना भूलो। और हम मिलत है वीडियो के लास्ट में कि प्यार इंसान से करो उनकरे आदत से ना, बेशक रूठा उनकरे बात से लेकिन उनसे ना, कि भुला जाए उनके गलती के लेकिन उनके ना, काहे से कि रिश्ता से बढ़ के ये दुनिया में कुछ हो नहीं। कि यहाँ कितना भी छोटवन काहे ना होके लेकिन ताकत तो मन पूरा आसमान देखे के होला। कि जिंदगी एक खूबसूरत ख्वाब है जे मन की जिए का चाहत होके के चाहिए। कि गम खुदे खुशी में बदल जाए, बस मुस्कुराए के आदत होके के चाहिए। कि सबकर दिल के एहसास अलग होला, ये दुनिया में सबकर व्यवहार अलग होला। आँख तो सबकर एक जैसन होला, बस देखे के अंदाज अलग होला। कि स्वर्ग में सब कुछ बा लेकिन मौत नहीं बा, और गीता में सब कुछ लिखल बा लेकिन झूठ नहीं बा। कि दुनिया में सब कुछ बा लेकिन सुकून नहीं बा, और आज के इंसान में सब कुछ बा लेकिन सब्र नहीं बा।